जेका बाबत मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं। ब्यूरो चीफ वसीम इक़बाल जी रिपोर्ट मुताबिक़ माई रेखा ज़ाल सुरेश वेठल गरीबाबाद पुटु राम जेको व्याज ते ज़ुहेब अली जूनियर क्लार्क DC ऑफिस के 9 लख ॾिना हुआ। तक़रीबन 10 साल गुज़रण खां पोइ माई रेखा जो चवणो त ज़ुहेब ॾे 35 लख रुपया व्याज जा आहिनि। ज़ुहेब अली अवामी मीडिया प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त मूंखे फ़ोन ते मौत जूं धमकियूं ॾेई रहिया आहिनि। भाईजान मां हिते प्रेस क्लब पहुतो आहियां त मां सां हिकिड़ो ज़ुल्म थियल आहे। ॾाढो सूदखोर माई आहे हिकिड़ी रेखा नाले ज़ाल सुरेश अहमद गरीबाबाद जी वेठल आहे। मां हिन मजबूरी तौर ते को वरितो हुयो हिन खां तक़रीबन 8-10 साल थिया आहिनि। 7-8 लख रुपया 10 लख पोइ उन ते मां हिनखे तक़रीबन मुख़्तलिफ़ टाइमनि ते मां ॾींदो बि रहियो आहियां। हिन टाइम ताईं बि मूंखे 10 साल थी विया आहिनि। मां हिन माई खे पंहिंजे लेटर दस्तावेज़ जेके लिखत मुताबिक़ उन वटि बि लिखत आहे, मां वटि बि आहे। 29 लख रुपये तक़रीबन 3 लख मां हिनखे ॾेई चुको आहियां। मुख़्तलिफ़ कॾहिं कामेटियूं कॾहिं कीअं कामेटियूं बि उन खयूं, 3-4 मुख़्तलिफ़ कामेटियूं बि तो उन खयूं। उनजे बावजूद बि चए थी त अञा तोॾे मां 60 लख 50-60 लख रुपया अञा तोॾे आहे। पोइ हिनजे करे मूंखे 3 ॾींहं आहे 4थो ॾींहुं आहे मां अची दर ते पुॻो आहियां त पोइ मूंखे 4थो ॾींहुं खां धमकी ॾियाराए थी मुख़्तलिफ़ क़ौमनि खां, शहर जे खां त बाबा हिनखे पैसा माई जा 60 लख ॾे, न त तुंहिंजे ख़िलाफ़ु कोर्ट वेंदासीं, तोते FIR कंदासीं, तोखे अगवा कराईंदासीं, मौत मार धमकी बि ॾियाराए थी मुख़्तलिफ़ क़ौमनि खां। मां नाला नथो खणणु चाहियां इन प्रेस क्लब जे थ्रू। बाक़ी इहो आहे त मां आला इदारनि खे बि मां अर्ज़ु कयां थो। मां पाण जूनियर क्लार्क खां DC ऑफिस DC साहब खे बि अर्ज़ु कयां थो, SP साहब खे बि ख़ुदा न इन ज़ालमनि खां मुंहिंजी जान बचाई वञे, मां सां इंसाफ़ कयो वञे। मां ख़ुदा रसूल गवाह आहे जेको मां हिन माई खे ॾिनो आहे उहो ख़ुदा जी किताबनि में लिखियलु आहे। पोइ बि माई मुंहिंजी जान नथी छॾे। मां वटि उन वटि बि मुंहिंजा चेक मुख़्तलिफ़ हुया। जॾहिं मां चेक घुरंदो हुअमि उनको त कॾहिं चवंदी मां कोयटा जी आहियां। हुन टाइम मुंहिंजा ॿाहिरि मतिलबु 2 ॿाहिरि कोयटा में वेठा आहिनि। पोइ उहे कॾहिं चवंदी त मां कोयटा में आहियां, कॾहिं चवंदी त मां डेरकी आहियां, कॾहिं कहिड़े हंधि ॿुधाईंदी, कॾहिं कहिड़े हंधि ॿुधाईंदी। पोइ मां रोज़ु